ले बेटा, सारे काम सुख समाध निपट गए, सारे सैयद देवता माता सारी दुख गई है। आराम। मैं तो नहाई गई गंगा जी सी, दोनों बेटे हो गए बराबर के। और के माँ, फूल जिसी दुराणी आई सै कती मेरे तो। ये भूल रही है माँ तू। क्या हो गया? वो गौशाला की मैन आई थी ना, वा भी ना पुचाई। अर माड़ा मोटा तू घर तै पुचाण की कहवै थी। बेटा, वो तेरे बाबू तै ही दे रखे, वो आप दिया होगा। वो भूल जाएगा। तू याद दवा दिए भाई। घूंट मार लेगा, नहीं तो साला धोरे बैठ के बातें लाग जाएगा। बेटा, या बात सारी हाण मत कह्या कर। आए माँ, इस बात ने तो छोड़, मैं न्यू कहूँ थी, अर्चना की पहले रसोई करवा द्यां आज। हाँ बेटी, न्यू कर, मैं तो देख हार गी। अर एक बार तेरी काकी धोरे जाणा, अर वा तेरी बुआ जाएगी, उसकी बांधा जोड़ी भी करूंगी। माँ, मेरे बस की कोनी इब, मैं थक रही हूँ, मन्ने चक्कर आण लाग रहे हैं, मैं कड़े रसोई में दुखी होंदी हांडूंगी। कोई बात ना बेटी, तेरी जिठानी मदद कर देगी। हाँ, हाँ, अर्चना, चिंता करने की जरूरत है कोनी। भाई, मदद कोनी, मेरे बस की बात कोन्या, देख बे, मेरी हिम्मत कोन्या। बेटी, या तो एक रस्म होया करे। रस्म कर कर मैं तो छिक ली, इंसान हूँ मैं भी। बेटी, न्यू किस तरियां बोलण लाग रही है तू? देख अर्चना, पहली रसोई है और रस्म होया करें, ये तो निभाणी पड़ेंगी। मेरी या बात नहीं समझ में आ रही, जब मैं कहण लाग रही हूँ मेरी हिम्मत कोन्या, फिर सारे मेरे पाछे क्यां तै लाग रहे हो तुम? माड़ा मोटा सोण शास्त्र कर दे, तेरा जिसा काम ना उसा कर ले, बाकी आप संगवा लेगी भाभी। हाँ। और यो तो सोण शास्त्र तन्ने करणा पड़ेगा। रेखा, ले बेटी, इन्ने धर दिए रसोई में। आजा, सोण सा करवा दूंगी, बस तू खड़ी रहिए, बणा तो मैं आप दूंगी, हाथ हाथ ला दिए सब क्याहें के। भाई, तमने जो कहना है वो कह लो, मेरे बस की बात कोन्या, मन्ने चक्कर आण लाग रहे हैं बस। तेरा दिमाग खराब हो रहा है के? हाँ मोनू, 15,000 रुपया हलवाई के क्यां में हो गए ना? 13.5 में बात हुई थी। ले जिए। हाँ, ठीक है, तेरी भाभी आई, पाछे बात करूंगा। हाँ स्याणी। मन्ने तो ना लागता पार पड़ेगी। क्यां की? तेरे तो आड़ै हलवाइयां के रुपये नहीं उतरे हैं। और उड़ै वा कड़ियां में लिकड़न लाग रही सै। वा, तेरे छोटे भाई आली बहू। कड़ियां में लिकड़ै? हाँ, बहुत बुरे तरीके तै बात करण लाग रही थी हरीश तै। से छो उठ रहा होगा, जब नया नया ब्याह होया है, हैं? न्यू तो देख ले, दूसरा ही दिन सै, सांसरे में कोई न्यू बोल्या करे के? एक अदब होया करे हर चीज का। तू तो बावली रहगी, तू नई नई आई थी, तू नहीं 2-3 दिन तै तेरा जी भी कोन्या लाग्या, तो सबने फाऊ फाड़ू बोले थी। कहाँ बोली थी मैं? कित बोली थी? मेरी तो आवाज भी ना लिकड़े थी। तो मेरी बात सुन, जी ना लागे बालक का, तो जी ना लागे, ऊपरा घर माने। अरे मेरी बात सुन, चल ठीक है, उस वाली बात न्यू मान ली मैंने। और रसोई में के बनी? के बनी? मैं न्यू कहूँ, सीधा जवाब दे दिया, मेरे बस की नहीं है, मन्ने नहीं बनाना आता, थारा बनाओ और खाओ, मन्ने तो नींद आवे। कोई न्यू बोल्या करे? या बात कही तो उसने घणा गलत कही है। अरे कम से कम न्यू कह दे है कि मैं नई नई हूँ, मैं सीख लूंगी बनाना। सीख लूंगी यार, बेबे सिखा दे मन्ने, या गेला लाग के बनवा दे मन्ने, हाँ। हैं? और फिर है ना, हरीश तै भी न्यू अच्छे तरीके तै बात नहीं कर रही थी, बेरा कोनी, बहुत गंदा व्यवहार था उसका बात करण का। तो 5-4 दिन में डाला पड़ जाएगा, और तू ना बालक का ही डाला रखा कर। मैं तो बतेरी कोशिश करूं, पर अगली तो कोनी मानदी इस चीज ने। मैं तो रखदी ए कोनी, मैं तो सोची ना थी माइंड में, कदे मेरे दुरानी आओगी, मैं कहा ले छोटी बेबे आओगी, ढंग तै रल मिल कर रहवांगे, पर इसका व्यवहार देख के मन्ने तो लागदा कोनी स्याणा पार पड़ेगी। तो देखी, ब्याह हो गया, घर में आएगी, इब रखनी तो हमने पड़ेगी। इब तो न्यू तो है नहीं कि भाई इसने भजा देंगे, लोग तमाशा देखेंगे, स्वाद लेंगे। इब अपने जिसी उसी ओटनी पड़ेगी स्याणी। ओटनी पड़ेगी, देख, ओटणिये ओटेंगे। देख स्याणा, मैं तो ओटूंगी नहीं। जब मेरे तै घणी तू तड़ाक करी, तो मैं तो सुणा दूंगी। बावली सै के तू? तू न्यू बता, तन्ने इस घर की इज्जत प्यारी कोन्या रै? इज्जत प्यारी है, जब तो चुपचाप हूँ और मन्ने किमे कही कोन्या इब तई उस तई, पर थारे कानां में कत काढ दूं, गलत है या। देख, तन्ने बता दी और मन्ने सुन ली। इब आपां दोनों मिलके इस समस्या का समाधान ढूंढेंगे। और न्यू कहा करें, नर बाघ आ जा तो उसने ओट ले, हैं? तो या तो ओटनी पड़ेगी। बेरा नी तुम तो किस माटी के बण रहे हो। माँ तै बताई, माँ भी उस तरीके तै समझाण लागी, तू भी उस ढाल कहवै है। कोई, देख, मेरा तो उस तै कोई नेग कोन्या पड़ता, मैं जाके स्यामी तै बोलूं, लेकिन स्याणी मैं तन्ने समझा सकूं हूँ और तू उसने समझा दिए। अरे हरीश तै तो बात कर सके, हाँ। समस्या के है? तेरी या 1 लाख रुपये की बात सै, इस बारे में मैं हरीश तै जरूर बात करूंगा। हाँ। और इसके दिमाग ने सेंटर में करूंगा, अक तू बढ़िया तै बात कर और तू इसने समझा, ना तो घर उजड़ जाएगा भाई। न्यू भी पूछिए क्यों कोन्या बनती, या तो फिर हरीश किसी और ने पसंद करता हो, अक या किसी और ने पसंद करती हो। म्हारा खून इतना गंदा ना है। वो गंदी की बात ना होया करती भाई, जवान बालक है, के बेरा पढ़ते टाइम कोए छोरी पसंद आ गई हो। इसा किमे होंता ना स्याणी, तो यो ब्याह तै पहले मेरे तै बता देता। तन्ने बेरा एक बात का, इसने अपनी जिंदगी की कोई भी बात मेरे तै नहीं लको रखी। तो फिर एक बार डिस्कस तो जरूर करियो। ना, न्यू तो मैं इसकी सलाह लूंगा, इस तै बूझूंगा, अर किमे खोट होगा तो समझाऊंगा, अर यो फिर उसने समझावैगा, हैं? आ जा तो नीचे, चाय बनाऊंगी, चल, सिर में दर्द चल, और कोए जलेबी बच रही हो ना, वो दे दिए मेरे तै, एकाधी खा लूंगा। हाँ, आ जा। हाँ। सिर फट गया मेरा तो। बेरा ना इतना दर्द क्यां तै होण लग रहा है? फोन? ये किसका फोन है? इनका फोन है ये तो। हेलो। हेलो, जॉन है? हेलो। तन्नै याद नहीं आती के मेरी? कौन? हेलो, हेलो। कौन? हेलो, किसका फोन था यो? रे, मन्नै खुद ही ना बेरा, रॉन्ग नंबर है। नू थोड़ी होवे यार, रॉन्ग नंबर है। तो देख, ये देख, मेरा फोन में सेव थोड़ी यो नंबर है। ये देख, गलती तै मिल गया वा किसे बार। तो नू आपने जाण कौन बोल सका है नू? तो मैं जाणता तो कोनी अगली कौन थी। अच्छा, मन्ने कोई जाण ना बोलता। इसी किमे बात कोनी जो तू सोचण लाग रही है, कुछ भी कोनी ऐसा। मेरा किसे गेल ना कोई चक्करबाजी था, ना और कुछ। मैं जद्दे शादी कोनी करना चाहूँ। मन्ने बेरा आदमी की औकात के होवे है। कोई सुथरी छोरी देखी नहीं, बस लार टपकाना शुरू कर दो हो तम। अर्चना, खामखा की उल्टी जिद्दी ना पकड़े। मैंने एक बार कह दी, मैं उन लड़कियां मन्ने कोई बात ना करनी थारे ते, ना मन्ने कोई बात सुननी। जिस तरह आए थे ना, उसी तरह चल जाओ। हो रही है थारी सारी रस्म, करवा दूंगी थारी रस्म। तेरा तो मिला के देख ले, तेरी तसल्ली कर ले। मैं फोन कोनी लेके आई, पग फेरे पे जाऊंगी जद लेके आऊंगी, पर उससे पहले तेरी हरकत बेरा पाट गी मन्ने। कोई मन्ने नू जान बोले, किसा क लगेगा तन्ने? तो है कौन यो? मेरे खुद है ना बेरा। ओहो, इतना शरीफ कोनी जितना बन के दिखाण लाग रहा है। मत ना छेचर करे। इब स्विच ऑफ आवे है। बेरा पाट गया, बता दी होगी तन्ने कि शादी होना। अरे, मत देख तो लियो मिला के ना एक बारी। देख तो लियो मिला के एक बारी। स्विच ऑफ तो अपना पे कर लिया अगली ने। जिंदगी बर्बाद होगी मेरी, करम फूट गए। इतना खुशी खुशी शक ना करे, मैं उस शक में घर बर्बाद हो जाया करे, मान जा मेरी बात। तन्ने छोटी सी बात लगे के? अरे तो फिर के जुल्म हो गया? फोन गलती से किसी का आ भी जाया करे, इतना शक ना करया करे। अच्छा, यो ही अगर मेरे साथ होगा, तू फिर क्या करेगा? काट के काट देगा मन्ने? विश्वास कोए चीज होवे है, अर तन्ने मेरे ऊपर यकीन कोनी के? यकीन? ला, मेरे तो फोन ना जाण दे किसे का, फिर देखूंगी तेरा यकीन। आई ने इतना दो दिन नहीं होए हैं ढंग से, मान जा, बेमतलब का शक ना करे, तेरी कसम करूं। और बता। मन्ने क्यों मारना चाहवे है? इब तो मन्ने आंख्यां ते देख लिया, कानां ते सुन लिया, कति पागल लगा रहा है के मन्ने तू? कई बार चीज आंख्यां देखी, कानां सुनी भी गलत हो सके है। मन्ने बेरा पाट्या। विश्वास कर ले तू। जद मैं तेरे माला गेरूं थी ना, तेरा मुंह और क्यों हो रहा था? क्योंकि तन्ने मैं पसंद है कोन्या, तन्ने तो और पसंद है ना। जब तन्ने मैं पसंद है कोन्या, तो तन्ने मेरे गैल शादी क्यों करी? मेरी जिंदगी बर्बाद क्यों करी? नू बता दे बस। मन्ने और कोई भी पसंद कोन्या, या शादी मैंने मेरा बाबू की मर्जी ते करी है, मैंने घर के पहले बता दी। हाँ, क्योंकि इसमें तेरी मर्जी कोनी थी, बेरा पाट गया मन्ने। अरे मेरी मर्जी थी जिबे तो करया हमने, बगैर मर्जी क्यों ब्याह करूंगा मैं? कमाल हो गए भाई जी, कह दी तेरी एक बात, क्यों खामखा रोवे है? ए, फिर तो फोन आने लग गया, इसे सच्चा तो ठा लेने। तो कंपनी वाला का यो तो, ले तू कर ले बात, ले, ले कर ले बात, कंपनी वाला फोन है ये तो। ले, ये देख, ये देख। मन्ने ना करनी जाण दे। यार, कमाल है जी, बहमण लुगाई है तो बहुत शक की तो। मन्ने फोटो देखे, मन्ने नू सोची, बढ़िया छोरा है, चल इससे तो हाँ कर दूं। मन्ने के बेरा धोखेबाज निकलेगा यो भी। जिंदगी खराब हो गई, क्या करूं मैं? रेखा, ए रेखा। हाँ माँ। बैठ बेटी एक बार। मैं न्यू कहूँ, इसका किसा सुभाव है निर्भाग का? बेरा कोनी माँ, मेरे तो खुद समझ में नहीं आ रहा है। मैंने तो पहली इसी बहू देखी है जो पहली रसोई पे इस ढाल के जवाब दे दे है। मन्ने ना आता खाणा बनाणा, मेरे तो ना हुआ, तुम कर लो अपना, मन्ने तो नींद आवे है। आए माँ, न्यू भी कोई बोल्या करे? मन्ने तो न्यू समझ में नहीं आता, इसकी महारानी ने के लखण दे के खंदाई है या? आए, इसा तो सब सिखा दे हैं, हलवे में के बता नमाज पढ़नी हो। कोई बात कोनी माँ, चल ना भी आता हो तो आराम तै प्यार का बोल के न्यू कह दे, बेबे मन्नै आंदा कोन्या, अर गेला लाग के बनवा दे। हाँ। मैं के नाटू थी? न्यू कह दे, जीजी माँ आगे तो बताइए ना, वा न्यू सोचेगी, क्योंकि दुरानी जिठानी तो एक सी हो, बराबर का गुस्सा। और माँ, मैं तो इसके ब्याह आने तै पहले न्यू ए सोचा करती, मखा ले दुरानी आ जाएगी, छोटी बाहण की ढाल रखूंगी और सुथरा ढाल बण कर होएगी दोनों की। पर जमा या इसा व्यवहार रखेगी, कड़ै बना के रखे थी, फिर तो मन्नै तो लागता नहीं सच में पार पड़ेगी न्यू। देखे रेखा, या बात मत कह दिए, कल तो इसने पां धरे हैं और आज तू या बात कहण लागी, साझे में पार ना पड़े। तू के चाहवै होर? माँ, मैं किमे कोन चाहती, मैं तो इसके व्यवहार का जवाब देण लाग रही हूँ। तू खुद दे देख ले माँ, हैं? मैं तो आराम तै प्यार तै बुला के ल्याई, मखा जीजी ये चीज बना ले, और गेला, मैं तो खुद सोच रही थी ला गेला करवा दूँ, पर अगली ने जवाब ए इसा दे दिया, मैं तो कहण जोगी ना, सुणन जोगी ना, मेरे तो कान खड़े के खड़े रह गए कि या के कही इसने। तेरे तो कान खड़े हो गए और मेरे कानां के कीड़े चढ़ गए जब मन्नै थारी बात सुनी। हाँ। जी तो ऐसा करे था, फेर दूँ एक माड़ी ही बात पे। ना, माँ। फिर मखा न्यू कह देंगे, का ल्यावै थी, आज इनका राणी कहण शुरू हो गया। ना, इब के मना कही है माँ, कोई बात कोनी, न्यू कहा करे, नई नई सै, बालक सै, सीख जाएगी सहज सहज। थोड़ा मैं कोशिश करूंगी, थोड़ा तम कोशिश करियो। बेटी, वा तेरी फूफस भी तो रुक रही है, वा देखेगी तो के कहूंगी मैं उसने, वा तो तन्नै बेरा तेरह ताली सै। ना, मेरी बुआ कह थी आज जाण की साँझ नै, वा चलिए जाओगी। आया था उसकी बहू का फोन। हाँ। तो खेतां का तो काम सै उनका, एकले उरै हैं। तो उन्नै कहती कोन्या, मैं कहा, कोई ना माँ, अपणे हाथ में बात सै, को जड़ै ती हैंडल होगी, करण की कोशिश करांगे। और देख, उस दिन पसंद करवा के ल्याई थी ना माँ, या है ना, रसोई पे दे दिए, खाणा बणावे जब या गुत्थी दे दिए, दे दूँ इबे। तो कोई बात ना माँ, देख रस्म तो सारी निभाणी पड़ेंगी आपां नै। इसका व्यवहार इसका धोरै और म्हारा म्हारे धोरै। चलो, न्यू समझदारी दिखाए जाइए बेटी, अर न्यारी होण का नाम ना लिए। ना, ठीक। ठंडी बवारी की है ना, सीख सीख ठंडी हांड्या कर। कोई बात कोनी, ले मैं बना दूँ इसके नाम की आज इसकी पहली रसोई। गेला खड़ी तो कर ले, हो जा तो। करूँ हूँ ले कोशिश, जब मान जाएगी तो। जा। देख, इसके माँ बाप नै है ना, जब या ब्याही ना, जब न्यू कही थी, अक म्हारी नै किमे कोन्या आंता, और उसकी माँ कंचनी न्यू कहती, कित तै अड़ा ली है, मेरी छोरी नाटेगी नी। इब के सांप सूंघ गया उसनै, इतनी तर तर बोलण लाग रही। मैं तो इस बहू नै ऊए बेसराया करती, अब बहू है कामल है मेरी तो, उन्नै तो अंते मेरे कानां के ताले खोल दिए। माँ। हाँ भाई। माँ, तन्नै के बताऊं इब, मन्नै तो इसा लाग्गै जिंदगी खराब होण आली बात होगी या। जमा गलत रिश्ता हाथ लग गया यो तो। कम तै कम मेरे बाबू नै देख लेणा चाहिए था, कड़ै रिश्ता करूं हूँ। बेटा, तेरे बाबू के मुँह का बेड़का लिकड़ रहा है। जिसने बताया था, उसने न्यू कही थी, एक कोई भी कमी कोन्या छोरी में, एक नंबर की छोरी है कती। नंबर तो इसके दिखण लाग रहे हैं सारे, एक नंबर कोनी, या तो 10 नंबर ही दिखे मन्नै। मन्नै न्यू बता तू, रोला किस बात पे हो रहा था? के आया के रोला था? मेरे फोन पर किसे गलती तै रॉन्ग नंबर लग गया होगा, इसने फोन ठा लिया, नून तक किसे न्यू कह दी, हाँ जानू। उस बात नै लेके मेरे ऊपर शक करण लाग रही है, तू तो गलत सै। किसका फोन आया तेरे धोरै, बता के मतलब सै यो? ए निरभाग, नौकरी मेरा छोरा करण लाग रहा, कह रहा किसका फोन आ जा, अर तन्नै न्यू बता भी दी होगी अक यो रॉन्ग नंबर मिल रहा है। तो फिर बताए पाछै के समझ गई अगली? अरे। उल्टा मेरे गल में घल रही सै। मोटे दिमाग की आ गई या तो, तेरे बाबू तै बात कर। दिमाग मोटा कोनी, चैत्र ज्यादा है, गेल नै इसे पाओगी माँ, ज्यादा दिमाग लगाओ, शक के इतना करे सै अगली। भाई, शक तै तो दुनिया बर्बाद हो जाया करे। अर या तो घर की बात सै, मेरा छोरा पिस गया दो पाटां बिचाले। दुनिया का तो बेरा नहीं माँ, पर मेरी जिंदगी जरूर बर्बाद होगी। कोई बात ना बेटा, चिंता ना करे, समझा के देखूंगी एक बार। इसकै तो न्यूए शर्म कोनी, तू नई नई आई है, के बोलण लाग रही सै तू, के कहवै सै, के इन बातां का असर पड़ेगा, यो तेरा धणी सै, तू इसकी लुगाई सै, लोए धोए बात कोनी अगली कै। अरे न्यू रेखा गेला ऊपरा तली की हो रही थी, रसोई में वो मीठा बनाना हो, रसम रसम हो है, और गुट्ठी ले रही मैं इस तई घालण तई, अक आज गुट्ठी दूंगी, वा भी निरभाग नै खो दी। तो रहण दे इसके गुट्ठी गाठी घालण नै, ठीक खोई है कि ना, के बेरा लकोई है, के करी, मन्नै तो इसके रंग ढंग अच्छे ना लगे माँ। कोई ना बेटा, न्यू कहा कर, एकदम तो किसी चीज का फैसला ना लिया जाता, फैसला भी सहज सहज देखांगे, इसने बरतांगे माड़ी सी। पूत के पां पालणे दीख जाया करें, इसका आंदे हमने रंग ढंग देख लिया, और ये मेले का सौदा सही हो। कोई ना। मान अर चाहे ना मान। मान जा बेटा, मैं तेरे बाबू तै बात कर लूं एक बार। कर लिए बाबू तै, बाबू के कहेगा बता? ये बाबू का हाथ में सै, बाबू ने तो कटवा दिया कचूर मेरे चक्कर है। ये पुस्तक में तपू तो मैं गाने। बेटा। हैं? जिब तोड़ राजी हो के पांच सौ पासे दे था बामण ने, बामण भी सड़ सड़ वचन भरवावै था, सारे वचन मेरे सुसरे आदमी नै भरणे होंगे, लुगाई का किमे फर्ज कोनी बणे के? अरे उसने क्या गलत करया था भाई? उसने तो अपना फर्ज पूरा करया था। बेटा ब्याहया था तो उसने पीसे भी देणे थे अर फेरे भी दिवाणे थे। मन्नै न्यू कही थी, मेरा फूफा नै ले जाइए, देखण जाओ जी। वो आदमी नै, इतना स्याणा आदमी, आंख्यां में देख के न्यू बता दे ठीक सै के ना, उसनै तो लेके कोनी गया। आप दारू दप्पा पीण का मारया है ना, उन्नै मेरा मामा लेके गया, दोनों एक से दारू पीणी होगी भर के। हाँ। दारू की पी के दारू के घूंट भरया है यहाँ। ठीक है। किमे हो चाहे ना हो। और कमी काढ दे तू। कमी के झूठी काढ दूंगा? करम काटड़े के अर भाग बाछड़े के, किस्मत में लिख्या होया मिल्या करे। काटड़ा के इसी तिसी करेगा, जब धक्के मार ले कसाई के बेचेगा तो झोटा ही बन सकेगा। जब खुआ प्या के तैयार रखे तो अगला नै गाम में भी रख सके है, और जब मालिक के कसाई का धक्का हुआ तो काटड़ा के याद करवा होगा आपकी। ठीक कह बेटा, तू भी सही कह ले, तेरे बाप नै कह ले अर मन्नै कह ले, किस पड़ा में, न्यून पड़ा तो कुआं अर न्यून पड़ा तो जेरा। ले भाई, गेट के तो कर दिया अड़े, सब्जियां में पानी दे दिया। के बट बट बाजता आवे है पाप? किसा आया, सब्जियां में पानी दे, कई दिन हो गए थे, इसा परथाला मुड़ जाए, सारे तो पेड़े सूख गए, सारी सब्जी की बेल सूख गई। फेर टाइम पर सबके में चाया करे। इब न्यू बता, पौध्यां नै भी पानी चाहिए, जब तन्नै खाण नै टूक चाहिए हैं, तो उन्हें नहीं चाहिए? अरे टेम तो कोन लग गया, इब किसे के मैं पूछा है क्या हूँ, किसे का किम्मे पूछा है क्या हूँ? वो गौशाले आले भी दे आया होगा। दे आया, और वो डेरा आले भी दे आया मैं तो। चोखा भला हो यो तो। हाँ। मैं न्यू कहूँ थी, हाँ। तू एक बार बिचौलिए तै बात कर। क्या बात की में कमी रहगी? सारी एक कमी रहगी नहीं, होगी। के होगी? आज कै दिन होए बहू नै? तीसरा ही दिन होगा। परसों फेरे होए थे, हाँ। कल पग फेरा होया था राज। उसके बोल सुन लेगा ना, तो कानां के कीड़े तेरे भी झड़ जाएंगे। इसी के बात होगी? अरे, मैं माता मूता धकवा ल्याई, मन्नै वो रसोई रसोई की रस्म हो है, उसके बारे में कही। जब तक बहू गेल्या लड़ी, उनकी दोनों की खूब सुनी मन्नै। हाँ। और वा बात तो छोड़, छोरे गेल्या इतना भुंडा शक करे है, राणी गहन जगा दिया, कमरे तै बाहर तै ही लिकड़ नी ली है, और वो खंडा मचा रही है जिसका कोई हद नहीं। आई नै 3 दिन होए हैं, इब तो पहला शक भी कर लिया और खंडा भी बजा दिया। 3 दिन होए भी कित हैं, तीसरा तो सै आज। एक काम करिए, बहू नै धोरै बैठा के समझा दिए, अर नए नए बालक सै, कर लिया होगा आपस में किमे बात, अर किमे रसोई आली है, बाकी मेरी बीमारी होगी होगी। मन्नै हारी बीमारी तो भी मान ली थी, कोई बात ना, हार गई होगी ना, कर रखा होगा पाछे, पर उसकी माँ तो न्यू कहती, म्हारी छोरी नै कित तै अड़ा दियो, कित तै मार नहीं खागी, वा बात भी कोई ना। पर छोरे गेल्या देख न्यू, छोरा कै दिन सहन करेगा, जे न्यू शुरू में न्यू करण लागी तै। मानूं मैं तेरी बात, तू भी ठीक कह है, फिर छोरे नै मैं समझा दूंगा, मड़ा चुप रह जाएगा। इब भी छोरे नै कहेगा, छोरे नै कुछ कहण की जरूरत नहीं है, उसके घर नै फोन कर दे और चाहे बिचौलिए धोरै कर दे। ठीक सै, मैं कर लूंगा उसके गेल्या बात। बिचौला गेल्या तो के करांगे, एक बार तो अपणे घर आए सुलझा ल्यां बात नै। बिचौला नै तो पाछै बतावां, के बेरा बहू हार रही है, के कोन समझ में आई होगी, समझे है तू भी सारी बातां नै, और समझा ले बहू नै धोरै बैठा के। समझाऊं तो जब ना, जब वा भीतर तै बाहर लिकड़ती हो, वा तो इसी होगी जाणू बेड कै चुंबक लाग गया उसका। अरे फिर बाहर ओड़ै बिक जा तू धोरै, छोरा तो बाहर जा रहा है। ठीक सै, न्यू कर, बाहर ना लिकड़िए, भूखा बाणा, गर्मी पड़े है, रोटी खा के चला जाइए। चल भी, मैं रोटी खा के जाऊंगा। जिंदगी खराब होगी मेरी, इब मैं के करूं? ए बेटी, मैं तो तेरे ही धोरै आऊं थी, ठीक सै ना तू? ठीक कोनी मैं, थारे छोरे नै बीमार कर राखी हूँ। ये बताओ, के करोगी? म्हारे छोरे नै बीमार कर राखी है? छोरियां के फोन आवे उस धोरै। ए मेरी बेटी, ओड़ तै ओड़ कर दिया, पैदा मन्नै करया था, आज तक कोई ऐसी बात ना देखी, तन्नै या बात क्यूकर कह दिया हमते? मजाक ना करती मैं, अपने इन कानां तै सुना है मन्नै। न्यू कहवै थी, जान तन्नै मेरी याद आवे है? ओहो, बेटी, सारी बात बता दी मेरे बेटे नै मेरे तै या। अक माए, एक अननोन सा नंबर आया था अर मन्नै फोन ठा लिया, रॉन्ग नंबर बतावे थे। सही बात है, पूरा खानदान ही झूठा है, बेटा भी और माँ भी। एक बात बताऊं, बेरा है मन्नै। पहले तो एक बार यो घुटना पेट के कानी मुड़्या करे, पीठ के कानी तो मुड़्या कोनी। आपका छोरा है, आप उसी की ओर लोगे ना। सुणे, छोरा बेशक है, न्यू कहा करे, बेटा दे के तो बेटी ले, और बेटी दे के न बेटा लिया जा है, कोई फर्क कोन्या मान्या मन्नै। तो मेरा दर्द सुना आपने, मेरी बात समझी के ना? खुद के आपने 2 मिनट में या बात कह दी, मेरे छोरे ने मेरे ते या बात बता दी। आपने मेरी बात सुनी के? सुणन लाग रही हूँ बेटा, देख कान तेरे कान्या कर रही हूँ। मन्ने इतना बेरा है, मैं मेरे बाप धोरे फोन करूँ हूँ और मन्ने इस घर में कती नहीं रहना बस। सुन, सुन, बाप धोरे जाण तै पहले ही हम बैठे हैं, आड़ै बाप भी है अर माँ भी है। हमने कदे फर्क कोन्या समझा अक तू म्हारी बेटी कोन्या। आई नै 2 दिन होए हैं तन्ने, अर आंते ए तू अपने बाप धोरे फोन करेगी, के इज्जत रहेगी? नू देखो ना, 2 दिन में मेरी आँख खुल गई, 2 दिन में मन्ने सब किमे बेरा पाट गया। मेरा बेटा कंपनी में नौकरी करे है, कितने आदमियां गेल्यां उसका पाला पड़े है तड़के तै सांझ ताईं। आदमियां ते बात करो, मन्ने क्या दिक्कत सै, लुगाइयां ते क्यों करे? अरे मैं आदमियां ते बात करूंगी, तब कितने दिन राख लोगे मन्ने? अरे लुगाई भी तो काम करे है उड़ै। अर दूसरी रही बात, तू क्या कह है? अच्छा, फिर लुगाई अगर गैल काम करे है तो जान जान कह के बात करे है के वे? मेरे तै कोई जान बोलेगा, तमने किसा लागेगा? बेटी, तेरे फोन पर भी धोखे तै कोई नंबर मिला कर कह दे तो? मेरे धोरे नू किसे आदमी का फोन ना आवे, अगर आ भी जा ना, मेरे पंजा ने काट दियो, तो मैं तो इतना कह सकूं थारे ते। एक तो बोलना सीख बेटी, तन्ने 2 मिनट पहले के कही, अक के कहा कर सारा खानदान है, खानदान। और के? आप अपने बेटे की ओर लेण लाग रही। खानदान ताईं पहुंचण तै पहले सोची तन्ने के कहण लाग रही है। ए तेरी माँ बराबर हूँ और तू अड अड बड़े वर्ड बोलण लागी। माँ बराबर हो ना, माँ कोनी। क्योंकि अगर मेरी जगह अगर थारी बेटी होती ना, तो आप अपनी बेटी की ओर ले हो। ना। पर ना, मैं थारी बहू हूँ। नहीं, हिसाब सिर की बात के मेर लूं है। तो एक बार भी आपने उसके कान पे ना मारा खींच के, नू किस तरह फोन आ गया तेरे धोरे? तन्ने के बेरा बेटी, अगले ने जब तेरे तै पहले मेरे तै बताए थी और तन्ने धमकाया अक मन्ने छाती कै लाया, तन्ने के बेरा? सही है, अरे मेरी जिंदगी तबाह होण लाग रही है और आपने अपने छोरे की पड़ रही है। मेरी जगह अगर थारी छोरी होवे ना, 2 मिनट में उसने अपने घरां ले आते आप। सुणे, पहले तो अपनी छोरी ने न्यू सिखा के खंदाऊं है, अक न्यू वाहियात के शक ना करया करें। और दूसरी बात, अपनी छोरी ने न्यू समझा के खंदाऊं है, अक न्यू फालतू फंड के शक ना करे बटेऊ पे। इसका मतलब मेरे माँ बाप ने मेरे ते संस्कार कोनी दिए के? ये तो दिखे हैं तेरे संस्कार। अक आंते के साथ न्यू ऊपरा तली की होली तू, कदे जिठानी गैल, कदे सासू गैल, किसे ने नाक पे माखी बैठण ना देती। अच्छा, मतलब तुम लोग जो गलत करण लाग रहे हो उसने मैं सहन कर लूं, तो मैं एक अच्छी हूँ, मैं चुप रह जाऊं, तो मेरे माँ बाप ने अच्छे संस्कार, मेरे माँ बाप ताईं पहुंचने की कोई जरूरत ना है। अच्छा। बता दी है मैंने बस। तू तो खानदान ताईं पहुंच जा, अर तेरे माँ बाप हो गए इतने बढ़िया, अक उन ताईं कहूं भी कोन्या। मन्ने इतना बेरा है, मन्ने इस आदमी के गैल रहना कोनी, बात खत्म, बस। ओहो, तेरे त्योरे दिखे थे, गलती रहगी, इतना हीरे जिसा छोरा दे दिया तेरे ती, तू इस लायक थी कोन्या। असल तै कुत्ते का कदे घी हजम होया करे। के बात है देवर, किसा दुखी दुखी खड़ा है? के दुखी हूँ भाभी, के बताऊँ बस तन्ने। ठीक सूं मैं तो। तू बता, के कहो थी? मैं तो के कहूँ थी, न्यू पूछूं थी, जो नीचे वा बात कहण लाग रही थी अर्चना, साची है? इस घर में तन्ने आई ने कै साल हो गए भाभी, तन्ने अपना देवर पर यकीन कोनी के किसे बात का? मन्ने तो खुद ते भी ज्यादा विश्वास है, पर कदे मेरे ते कोई बात छुपा रहा हो तू। तेरी कसम करूँ भाभी, मन्ने अपनी माँ की कसम, इसा कुछ भी कोन्या, ना मेरा किसे गेल्यां चक्कर। वो तो अचानक किसे का फोन आ गया, उसने स्यामी तै जानू बोल दी, या उसे बात ने पकड़ी बैठी है। मन्ने नू भी कह ली, तू कॉल डिटेल कढवा ले, अगली का एड्रेस कढवा ले, कुछ भी कर ले, पर मैं ऐसा ना हूँ। खामखा का डाउट करे। हाँ। फिर न्यू के काम चलेगा? तू इसने समझा, सुथरा ढाल। मन्ने तो समझा ली जितनी समझाई गई मेरे पे। मन्ने तो घर बसदा कोनी लगदा। न्यू नहीं कहा करते, कोई बात कोन्या, इसमें नादान बुद्धि है, पर तू समझदारी तै काम ले ले। एक बात बताऊं, इसके अर मेरे बीच की बात थी वा, म्हारा कमरा तै बाहर नहीं जानी चाहिए थी। या तो माँ गेल्यां भी लड़ पड़ी, माँ आगे बता दी, माँ की नजरां मेरी के इज्जत रह जाएगी। इब तेरा आगे भी जिक्र आ गया, तेरी नजरां में के इज्जत रह जाएगी मेरी। या बात तड़कै नै घर तै बाहर भी जागी, अड़ोसी पड़ोसी रिश्तेदार के सोचेंगे कि हरीश इसा है। घणी ना सोचा करे, सब अपने ही तो हैं, और अपने माणसां में बेइज्जती ना होया करे। मान लिया सारे अपने हैं और अपने आदमी में बेइज्जती ना होया करे, पर एक बार नू सोच के देख, अगली ने मेरे बारे में बात के कह रखी है। नू थोड़ी किसी का करैक्टर पर आंगली ठाया करे। उसने तो मैं गलत साबित कर दिया 1 मिनट में, ना पूछताछ करी। मन्ने दोबारा फोन मिलाया, वो फोन स्विच ऑफ आवे था। और पाछे भी कह ली मन्ने, तू मिला के बात कर ले, अगली तै पूछ ले कि मन्ने जाण कि ना जाण दी। तो तू इसतै सुथरे ढाल बैठा कै our new पूछ ले, न्यू कह तू चाहवै के है, तन्नै मैं पसंद हूँ कि ना हूँ, अर कोई और पसंद है तन्नै, इस ढाल की बूझ के देख ले। देख भाभी, मन्नै तो ली पूछ, थारै भी किमे पूछी जांदी हो, जाए पूछ ले। कोई बात कोनी, तू टेंशन मत ना लेवै। Our new इतनी टेंशन में रहेगा, खामखा दिमाग खराब रहेगा, हैं, काम में भी ध्यान ना लागे, माइंड फ्री रह। अर जाणन में टाइम लाग्या करे एक दूसरे नै। टेंशन वाली तो बातें करण लाग रही है अगली। कोई बात कोनी, मैं बात करके देखूंगी। मन्नै तो शुरू में रंग ढंग देख लिए इसके पहले दिन। कोन्या, अपने पैर पड़े कोन्या इसके गेल्या। न्यू ना बोल्या करे बावळा, पैर क्यां तै ना पड़े, अणबण तो होती जाती रह्या करे। थोड़ी समझदारी तै काम ले, नादान बुद्धि काम ले, काम कोनी चाले। पर मैं तो कोई छो में बोल्या नहीं, प्यार तै समझाण लाग रहा, फिर भी सारे घर क्यां के ऊपर को हो रही है। गेट में बड़ते देख्या कोनी, मैं थक रही हूँ, मेरे से ये नहीं होगा, मेरे से वो नहीं होगा। क्यां तै भाई, कितनी बड्डी लाट साहब सी आ। व्यवहार तो मन्नै भी इसा ही लागे। हैं? पर करया के जा, देख के भी आपां ए आए थे। मैं देख के आंदा नै कदे ब्याह ना करूँ ये छोरी गेल्या मैं। ये तो सारी ये तो सारा काम बाबू नै खराब कर दिया। कोई बात कोनी होंदी यार इसी सी, ठीक है, माणस के मैं भड़का ना लिकड़या जाया करे, के जाणती है, कोई अपणा बाळक का बुरा चाहवैगा? ये तो बणगी जो बणगी, इस तै कुकरे पैंडा छुटाओ मेरा। ना ना, पैंडा छुटाए काम ना चाले, रिश्ते नै निभाण की कोशिश करो, उजाड़न की नहीं। चल भाभी, मैंने मान ली थारी, मैं निभाण की कोशिश करूंगा, पर आगे तै उल्टी सुल्टी बोलेगी ना और फिर दोबारा मेरे कैरेक्टर पर उंगली ठाई इसने, तो बात ठीक नहीं रहोगी। मैं तो लिमी खींच लूंगा, कोई बात कोन्या। कोई बात कोनी, मैं बात करके देखूंगी। ठीक सै, कर ले बात। आजा फिर, तू आड़ै क्यों खड़ा है? मौसम तो खराब हो रहा है, कदम। वाह, अच्छी जोड़ी है थारी दोनों की। क्या करो थे आप? अर्चना, क्या कहने लग रही है? तेरे ते बात ना करती मैं। के करो थे? के करया करे? पूछूं छात पे मैं? खड़ा था, भाभी बुला के ल्याई, और के करां थे? अच्छा, छात पे के करण गए थे? न्यू तैयार हो के ना? हैं? खामखा की बेफालतू की बात ना करे, तेरा ये जो दिमाग में फितूर जो विचार चाल रहे हैं ना, इन्हें काढ दे, सही रहोगी। अच्छा? हाँ। दिमाग में भी कमी मेरे ही है। बहुत दिन ते नौटंकी देखण लाग रही हूँ, बस उस इंतजार में हूँ कि कुछ अपनी आंख्यां ते भी देख लूं, और मैंने देख भी लिया। के देख लिया? मैं थारे ते बात ना करती। के करो थे ऊपर? न्यू तैयार होके गए हो, बेल्ट लगा के, जूते पहर के, कड़े जाओ थे? बेतुकी बात देओ जवाब। बेतुकी बात ना करे, मान जा। अच्छा। तू, मैं काम खातर जाण नै तैयार हो रहा हूँ। बेशरम। तू भी सै के, हैं? अर्चना। चुप हो जा तू, के पूछूं मैं? मन्ने बेरा है तू क्यों चिल्लावे मेरे ऊपर। जब गलती होवे ना इंसान की, तो वो न्यू ही चिल्लाया करे। बेरा है मन्ने इस बात तो फिर मेरे गेल्या बात कर ले भाभी, क्यों किमे कहण लाग रही है? ओ, इससे बात करूं तो तन्ने बहुत छो आवे। क्यों? क्यों? अर्चना, हम या मेरे आदमी से क्यों बात करे, जब मन्ने पसंद नहीं तो? बता ना। तेरे ते पहले तो इस घर में या आ रही है। अच्छा, तो मेरे ते ब्याह करण की क्या जरूरत थी? इसी तो रह लेता। चुप कर दी जबान ने। अरे ये क्या करण लग रहा है? बस भाभी, बहुत हो गया। अरे अर्चना। ना इससे क्या करे और मारे हो मेरे। बहुत गलत करण लग रही है। चुप हो जा तू, बता दी है। मैं कहूँ बकवास नहीं मेरे गैल, ठीक है? करूंगा बात। अच्छा? आज की रात करूंगा, या मेरी भाभी, मैं इसका देवर, बतलावांगे। अच्छा? तेरे क्या दिक्कत है? तो या लुगाई बना लेता, मेरे धोरै क्यों आया तू? अच्छा। चुप, चुप कर जबान। क्यों मारण लग रहा मेरे? औरत गंदी सोच की, दिमाग में मैल भरया पड़ा तेरे। मैं तेरी काकी धोरै बैठी थी और बाहर देख क्यूकर लुगाई कान लाए खड़ी है। ए, शर्मा ले बेशरम, तू कितना मैं शर्मा लूं के? इस तरह कह दिया कि मैं, और बापड़ी की भीतर उस तरह कहूँ क्योंकि मैं देवर भाभी का क्या करे थी? अब मेरे लोग धोरै करे क्या थी? न्यू बता दे मन्ने। तू कल ना आई थी। और यो क्या गू खाण गया था? जबान संभाल के बोलिए। बहुत घणी आण होली तेरी सुणते बकवास है। जबान संभाल के, बहुत आण होली सुणती मन्ने। देवर भाभी का पवित्र रिश्ता हो है, समझा तो। हरामजादी ने शर्म लिहाज ए कोनी, के कहण लाग रही, के ना कहंदी, डटाए कोनी, डाटोड़ी जिब न्यू कहंदी, चुप हो जा, चुप हो जा। माने क्या कोनी बात ने? नहीं, 10 दिन पहले आई है, उससे पहले यार है ना बैठे। सबने तमाशा देखा। अपनी गलती ना मानिए, मन्ने बेरा है। तन्ने मान ली तेरी गलती? देखण लाग रही हूँ मैं। तन्ने मान ली गलती? मान ली तेरी गलती? जाते, मार दे इसने बढ़िया। मार भी दूंगा, बता दी तेरे ती। डट जा कारे। माँ, तू बीच में डट जा। डट जा। मन्ने बहुत दिन हो गए इसके ये खामखा की बात सुनते सुनते, बता दी है। या तो बेशरम है, तू भी बेशरम होगा क्या? जिसने तो बेशरम आदमी गेल्यां बेशरम होणा पड़ेगा। सही बात है, बेशरम भी मैं, सहूं भी मैं, पिटूं भी मैं, गलत काम करे ये, और आप इसकी ओर लेण लाग रहे हो। मेरे ते एक बार भी पूछी? क्या पूछूं? ऊपर ते लाग रहे थे, के करे था यो? खाना बदोश लुगाई, तू तो बता दे, गलत के कर दिया मैंने? के करण गया था ऊपर? तैयार होके करण के गया था? अपनी इसी तिसी कराण गया था रे, म्हारा घर सै, म्हारी छात सै। देख ले। छात घड़ी एकांत ताऊं खतरा है। तेरे भी चारा कर, तेरे तो पक लिया मैं। म्हारा दिमाग की नस पाटण हो रही थी। बीड़ी पीऊं था लुकमा, नशे भी करण लग गया। बीड़ी से कम सुकून मिला मन्ने आजकल। अच्छा, हाँ। तैयार होके नशे करे तू। अच्छा, कल रसोई में भी खड़ा था, पूछ के करे था? क्या करे? रोटी मेरे ते मांग सके था ना? आती है बेटा। मेरे ते मांग सके था ना? रोटी उससे क्यों मांगे यो? मेरे पलोथने पोपो दे है ना। अच्छा, एक बार भी कही इसने कि यो मन्ने पसंद, मेरे ते ज्यादा उसने इसकी पसंद का बेरा है। मन्ने क्यों कोनी बेरा? क्योंकि आज तक कदे मेरे धोरे बैठा ही कोनी, मैं इसने अच्छी कदे लागी ही कोनी। वा लागे है ना? सीता जैसी बहू बांगड़ी ठाण की जरूरत नहीं है, बता दे। हाँ। ये राम लक्ष्मण भी होई, वा सीता और मैं कुलक्षणी। हाँ, इन्ने छाती के लगा ले। लाऊंगी, बेटा है, बहू है, तू भी लागण जोगा काम कर तू, अक तन्ने भी छाती के लाऊं मैं बैठी। नाच करवाओगी, सुरफणखा चली सुरफणखा। समझाया था ना तू, समझाया था ना। अरे लोगां ने ठंडे दिमाग ते समझाया करे, पर ना, ले। चीनी बाबत रोला कर रही थी या तो, पकड़, बनवा ले चा। काम कर ले ने। काम कर ले ने। रोला कर मेरा कितना काम जिस दिन करण लाग गया ना, तेरे हाथ का पसीने आवे, तेरे बहम हो, ठीक है। चीनी ले आऊं तो था मैं, फिर क्या रोला कर रहे थे ये? अरे बुद्धू राम, चीनी का रोला ना था यो। तो? वा जो अर्चना है ना, हरीश ऊपर खड़ा था, मैं भी चली गई थी उससे बात करण खातर। अक के चक्कर है, के लफड़ा है थारा, किस तरीके ते तम, मतलब, मन्ने बताई नहीं थी आप तई उस बारे में। तो फिर ऊपर तो उतर, मखा जा नीचे ना आ जा, बुला के ल्याऊं थी मैं। अर्चना ने देख लिए, शक ना करण लागी। तो इसकी गेल्या है, इसे के गेल रह लेता, इतनी गंदी गंदी बात करे थी यार। पहले बात और थी, हैं? भाई, हमने बेरा है, एक देवर भाभी का रिश्ता एक माँ बेटे जिसा होया करे, एक अच्छे दोस्त जिसा होया करे। पर ब्याह पाछे कई चीज बदल जा है। अर तू या बात समझण को ना, तू आज भी न्यू सोचे है, अक हरीश तेरे खातर उसा ए है जिसा ब्याह तै पहले था, हैं? लेकिन लुगाई की बुद्धि बहुत तक ज्यादा पलटा करे। अरे या बात तन्ने समझणी पड़ेगी, तू खुद समझदार है, तन्ने जाणा ही नहीं चाहिए था बावली। ए यार, मैं किमे गलत उस तै थोड़ी ना गई थी, मेरा तो बालकां किसा है। मान लिया मैंने तेरा इरादा ठीक था, तू गलत होकर भी, गलत ना होकर भी तू गलत बन गई, उनकी नजरां में बन गई ना। इस बात का उनकी नजरां में नहीं, सिर्फ उसकी नजरां में, उसकी सोच में दिक्कत है। वो मेरे ऊपर शक ना करती, वो उसके फोन पे भी शक करे है। शक्की माणस के गेल्या के रह जाया करे। फिर के सोची तन्ने? कुछ ना सोची मैंने। चल, एक बात तो सही होगी, कम तै कम माँ ने न्यू तो बेरा लाग गया अक कौन सही है अर कौन गलत है। ना तो मन्ने ही सुणाया करती अक तेरी ओड़ तै कमी नहीं आणी चाहिए कदे। ये बात समझ में आ जाएगी सारे परिवार के, कमी किस में है अर खूबी किस में है। इस बात का माँ ने क्यूकर बेरा लाग गया? माँ ने क्यों बेरा लाग गया? खुद बतावै थी रुक्के मार मार के, माँ आड़े नै थी। फिर? फिर के, ये सारा बवंडर हो रहा था रे। खूब छक्का तमाशा करया है। हरीश समझाणा पड़ेगा, मैंने पहले भी समझाई थी। हरीश ने के समझा ले, हरीश तो समझा समझाया है। वा बावली बूच सै। बावली बूच कोन्या, किते ना किते वा भी अपनी जगह पर ठीक सै। वा क्यां में ठीक सै, मन्ने तो वा किते भी ठीक ना लागती। एक लुगाई सब कुछ बर्दाश्त कर सके है, लेकिन अपने पति ने दूसरे लुगाई के धोरै जमा भी बर्दाश्त कोनी कर सकती। तू न्यू तो सोच के देख, अपणा हरीश इसा है? मान ली मन्ने हरीश इसा कोन्या, लेकिन जो माहौल उसकी आंख्यां के आगे क्रिएट करया ना तुमने, वो गलत था। और वो उसके दिल दिमाग में बैठ गया, जो कि काढणा बहुत मुश्किल है। तम लाख सफाई दे लियो, फिर भी उसका समझ में ना आवे। सुणे, तन्ने मुंह बनाने की जरूरत नहीं है, मैं बात करूंगा हरीश से। मेरे ऊपर हाथ ठाया ना, इब तो कती कोन रहूं, चाहे किमे हो जाइयो। के करण लाग रही है यो? घरां जाऊं हूँ अपने, और के करूंगी? मेरी बात सुन, इस बैग ने टेक दे। बस रहण दे, इब नौटंकी मत ना करया कर। जब तू सबके सामने मेरे ऊपर हाथ ठा सके है, इब एकले में के हो जाए तन्ने? कोई बात कोनी, मेरी गलती होगी। मन्ने अपनी आंख्यां तै देखा है। इब नहीं मानूंगी हरीश मैं कती भी। मैंने को बात बहुत दूर ती जा ली है। अर्चना मर ली तेरे खातर। बटेऊ का ही फोन आ लिया, खामखा वो भी आण लाग रहे हैं। अच्छा। बेमतलब या बात बधै ना, तो इससे बढ़िया है मैं गलती मानू हूँ। तो तन्ने दूसरे की चिंता है, तेरी लुगाई की तो चिंता ही कोनी तन्ने। मैं जाण लाग रही हूँ, तन्ने इस बात की चिंता कोनी। तेरी बहन के घर तक बात पहुंच गई, इस बात की चिंता है। मन्ने तेरी चिंता जी, मैं तन्ने रोकण लाग रहा हूँ, मान जा, छोड़ दे। मन्ने ना रहना। छोड़ दे इस बैग ने। मैंने कहूँ छो छोड़ दे, मान जा कर किसे की। ना रहना तेरे गैल, पिटण खातर थोड़ी बनाई हूँ मेरे माँ बाप ने मैं। स्याणी, थोड़ा ठंडा दिमाग तै सोच्या कर, तू शक ना करया कर। खुशी खुशी इस घर में आई थी, तो सोच के ना। सुन, मैं तेरे पैर पकड़ू, सुन, सुन, छोड़ दे, मैं तेरे पाँव पकड़ू, देख, देख, मान जा, समझा कर। देख, मन्ने भूंडी कोनी लागदी, तू घणी अच्छी लागे है, पर तू ये खामखा की बेतुकी बात करे ना, मैं अपना आपा खो दूँ, मैं गुस्सा कंट्रोल कोनी होंदा, समझ इस बात में। न्यू सोच के ना आई थी अक अपनी नई जिंदगी की शुरुआत करूंगी। छोरां तै मन्ने बहुत सख्त नफरत थी। पहली बार जिंदगी में तू अच्छा लग्या था। तो यार, मेरे पे यकीन क्यां कोनी करती तू? एक बार सोच के देख, मैं अपना भाई का घर बर्बाद करूंगा के? मैं अपनी भाभी गैल गलत क्यूकर हो सकूं? एक बार विचार तो कर, याड़ै याड़ै कोनी, मैं बाहर भी किते गलत कोनी, मैं तेरी कसम करूं, मेरी बात का यकीन कर। सब चल, की कोशिश कर मन्ने। तू गलत कोनी। एक बार ना मन्ने मान भी ली या बात, तन्ने घेटी भींची मेरी, मेरे ऊपर हाथ ठाया। अरे नई नई लुगाई ने सब हाथां पे राख्या करे, और तू के करे है? हाथ ठावे है मेरे पे। तो शर्म कोनी आंदी के? कोई बात कोनी, मैं अपनी गलती मानू, मन्ने चोम कर दिया सब कुछ। तू बात इसी कहण लाग रही थी भाभी आगे। एक बात सोच तू, जिब तू मेरे बारे में इसी सोचेगी, तो और यो समाज, जित जित बात जाऊं रिश्तेदारी में, के सोचेंगे? वो तो सच्ची गंदा साबित कर देंगे मन्ने। के गलत थी मैं? ऊपर ते तू उसके पाछे पाछे कोनी होता, के करण गया था ऊपर? तू न्यू बता दे। अरे तो फिर जब तन्ने बेरा है, मन्ने तू किसे काम देखे, मन्ने कती पसंद कोन्या। मैं मर जाऊं यार, तू किस तरह समझाऊं ना, तन्ने समझ में कोनी आती। मैं तेरी कसम करूं, देख, मैं पहले बीड़ी सिगरेट कुछ भी ना पिया करदा। मैं बस आ ले ना, माँ तै लुक के, तेरे तै लुक के एक सिगरेट पीण गया था ऊपर, और कुछ भी काम कोनी था, कोई मैटर नहीं था कि मैं, और भाभी तो इब्बे तो गई थी, 2 या 3 मिनट बात हुई है मेरी भाभी की, और कुछ भी नहीं था। तू भाभी पर भी इल्जाम लगाण लाग रही है। और जब तू इब रूस के चली गई, एक बात बता, थारे घरां जाके बताओगी, इसमें भाभी की बेइज्जती, इसके घर की बेइज्जती, मेरे भाई की बेइज्जती, या बात बहुत दूर ती जाओगी। समझ स्याणी, आगे तो मैं कदे भी कोनी गुस्सा करूँ, मान जा तू। ठीक सै, जा आड़े तै, मन्ने कुछ देर एकली छोड़ दे बस। कोई बात कोनी, मैं चल्या जाऊंगा, ले पाणी ल्याऊं तेरी खातर। बस है ना, देख, एक ए बात कहूँ तन्ने, शक ना करया कर। तन्ने बेरा शक नै कई घर बर्बाद कर दिया, जमा नाश हो जाएगा इस घर का। सुथरा काम धंधा चलण लाग रहा है अपना, ठीक कमाई करण लाग रहा हूँ, मैं नौकरी पर जा हूँ। अर जब घर तै या टेंशन लेके जाऊंगा तो काम भी कोनी बणा मेरे पे। कदे न्यू मान दियो, थोड़े दिन जीऊंगा मैं भी फिर, समझ इस बात ने। न्यू मत ना बोल्या कर। ठीक सै, आज पाछे किमे कोनी कहूँ। हाँ, बस अगर ले पाणी ले तेरी खातर, बैठ। मन्ने सब किमे बेरा है, तू मेरे ते कती भी प्यार कोनी करे। सारा प्यार सिर्फ अपनी भाभी ते करे है। मन्ने बेरा है, तन्ने कती अच्छी कोनी लागू मैं। पर बस मैं चुप होगी कि कदे तेरे किमे ना हो जा। अद की बात हो रही है मेरे यार, आड़ै आ गए, छो में पड़े भी गए हैं। अरे क्यों खामखा इन रेत के गिलास ठाए अंदर? रेत के कोन्या, नए थे भाई, मोनू की बहू पल्ले में बोच के लेगी उस दिन, ब्याह आले दिन म्हारा ध्यान हो जाता। इब ले आया हूँ उनके घर तै, हैं, अद की बात है, दुनिया का जान के डा रहा है। मेरे यार ये देख, इतने महंगे आए थे, 100 रुपया बंडल था, ठा लेगी। वो के बिगड़्या बेईमान लुगाई का, हैं? ये मत गले गल चाह पियोगे एक हफ्ता। लेगी थी, लेगी थी, वा तो बेशरम हो गई थी, तू उससे बड्डा बेशरम हो गया। क्यों एक बात बता, खून पसीने की कमाई तै ले रखे थे, ब्याह में कितने रुपये बिगड़े तन्ने बेरा भी है, तो बालक सही है, हैं? अरे बालक तै याद आया भाई, ब्याह हो लिया, ना रह रहा तू बालक, समझदार हो रहा है, स्याणा हो रहा है, मेंटल कोन्या तू। मेंटल तो कोन्या, पर यो कुणबा मेंटल करके छोड़ देगा मन्ने। ओ इमरान हाशमी, कुणबे कोई गलती कोन्या, आदमी में इतनी समझ होनी चाहिए, अक के करण लाग रहा है, अर के हो रहा है। आदमी तो आंख आंख्या तै लुगाई ने डरा दे, अर इसी डरा दे, आगे सांस नहीं पाड़े। समझा, बैठा, बुझा, करे, किमे करे, पर रोला नहीं होना चाहिए घर में भाई। पहली ना वा आंख रह रही, ना वा लुगाई रह रही, कोई किसे की ना मानदी, समझ में आई? हाथ में फोन राखे हैं, 112 नंबर डायल एक में राखे हैं, समझ में आई बात? सारा कुणबा थाणा में पावैगा। जब डरे तै भी काम ना चाल्या करता, कदे न्यू मानता हो ना। न्यू देख ले, तेरी भाभी रेखा नै आए कितने दिन हो गए, आज ताईं म्हारे दोनों बीर मर्दां के बीच में भाई कीड़ी ताईं का भी खुड़का कोन्या। आँख आँख्यां तै डरै है, जे एक बै करड़ी सी आँख काढ दूं ना, तो मन मानै मूत दे। भाई 16 घड़ी थी, तेरे 16 भाग थे, जो इतनी भागवान लुगाई आगी। मेरा जी नै पूछ के देख, मेरे गेल के बण रही है। हाथ जोड़ते जोड़ते भी ना मानती अगली, सर पै हो जा है। तन्नै बात बताऊं हरीश, गृहस्थ जो जीवन हो ना, वो इतना आसान नहीं होता। वो आसान बनाणा पड़्या करै इंसान नै अपणी समझदारी तै। अर मर्द माणस उस्से का नाम है जो अपणे घर नै बसा के दिखावै, ना कि उजाड़ के। उजाड़ती हाण एक मिनट लागेगी अर बसाण में आगा लागेगा। तो मेरे भाई, मैं तन्नै न्यू कहणा चाहूँ, बड्डा होण के नाते ये घर नै बसा के दिखा। मानू हूँ, अकल हारी है, नासमझ है, बेबुद्धि की बात करै है, लेकिन इसनै सही रास्ते पै ल्याण का काम है तेरा, तेरी जिम्मेवारी बणै है। अर तू इस काम नै कर, अपणी जिम्मेवारी तै भाजै मन्या मेरे बीर। कड़ै भाजण लाग रहा हूँ, बता, कित भाज के चला गया मैं? देख, जितनी मन्नै देख्या ना, रोज अखबारां में खबर आवै है, टेलीफोन में समाचार आवै हैं, अक भाई आदमी घर के कलेश तै सुसाइड कर ले हैं, बहुत घणा गलत सै। वो मर्द माणस कोन्या, असल बताऊं तो तन्नै, मर्द माणस तो हर एक दुख नै, तकलीफ नै, कलेश नै, सबकी सुणेगा, लेकिन अपणे हाथां अपणी जान कोनी ले। हर एक तकलीफ तै तन्नै लड़ना है, शेर है तू, तेरी। तन्नै के लागै है, मरणा आसान हो है, हैं? जिस तरीका तू कहण लाग रहा है ना, ये इतना आसान ना भाई, समझ बात नै। जो आदमी सुसाइड करै है ना, उसका दिमाग में न्यू देख कितनी भड़क हो जाए, कितना बर्डन हो है। जब जाके मरण ताईं कदम उठै है, किसे कै माड़ी खरोच भी आ जा ना, तो भी आदमी कल की पाटै है। मरण की तो बहुत बड़ी बात हो जाए है। सहणा सीख भाई, मन्नै बेरा है सारी, तन्नै मैं सारी हाण हांसता दिखूं हूँ, लोगां नै मैं पागल दिखूं हूँ, पर भाई, पागल कोन्या। मैं अपणा घर बसा। पागल तो मैं हो लिया। इस घर का जो भी आदमी आवै ना, मन्नै समझावै है, नून तै लुगाई मास्टरनी हो रही है। वा समझा। अरे तू ना समझेगा तो और के करां? कोई बात नहीं। क्यूकर छोड़ां तन्नै? समझ गया भाई, समझ गया। उल्टी बात करै है। अरे तेरा घर बसाणा ना बस का, चूड़ी पहर ले यार। 20 बार कह ली, मानता है कोनी, सुणै है के? पाक रहे हैं ये। सुणै है के? के तू सारी बार इस बेल कै लागी रही करे, इन पाकण कोनी दे इननै। इसे मीठे हो रहे हैं। आज वा रेखा तोड़ रही थी और वो खाए थे। चलो। सीढ़ी पर तो मन्नै सोची कदे पां रिपट जा। तुड़वावै तो भी बुढ़ा वारा कि मैं हाथ डपा। टूट जा ना, घणी बढ़िया रहूं मैं तो। और मैं न्यू कहूँ, पड़ते ए अंडा सा फूट जा ना, जब बढ़िया रहूं, पड़कर कुल्ली काली टूट गई तो दुख हो जाएगा तमनै बल्कि। इसी भुंडी क्यों बोलण लाग रही है तू? सुथरी बोलण का टाइम गया, बहुत दिन सुथरी बोली। के बात है? तोते उड़ गए तो। के बात है? तन्नै बेरा है कोन्या? कै बै कह ली, इसके बाप पुतिया धोरै फोन कर दे, अक इस घर में कबूतर बुलवा लेगा, तोते उड़ लेंगे कती दाऊं जब करेगा फोन। कोनी मानना भाई, बहू तो। मैं न्यू सोचूं था, यो ढूंढ उजड़न तै बच जाएगा। तू सोचे जा, और किसे नै बसाणा होगा तो? काल परसों भी कां कां हो रही थी, काल परसों बहू गेल्यां भी कां कां हो रही थी। आज तड़के तन्नै न्यू बेरा है, हरीश अपणी बुरशट मांगण चल्या गया कि भाभी वा बुरशट जो रफू राफू होणी दी होगी कदे। अच्छा। और वा उस बड्डी बहू नै धर राखी थी। इस नाम तै काम कह दे तो मन्नै बुझे पता नहीं, मेरे से काम नहीं होता, मेरी तबीयत खराब है। और उस बड्डी बहू की मदद ले ले तो इसकै तेल जिसे छींटे ला। गलत आंगली ठाई है बड्डी बहू पे। मेरी तो बड्डी बहू देवी जिसी है, सुई की नोक धरूं ना, इतनी भी कमी कोई ना मेरी बहू में। रै नालायक, वो या बहू आई ना जब, हरीश उसके गोड्यां में रहा करता, ठीक है। और आज हरीश नै न्यू बोली है वा, अरे छी, शर्म की बात बोली, बोली नहीं, हाथ घाल दिया है। और लोग कहने हाथ कर दिया तो इज्जत न्यू सोच ले, नीलाम कर दी उसने। मैं तो ली छक, बड्डी बहू की बुरी नहीं सोच सकती मैं, और ना मैं सुन सकती। छक स्याणी इस बात, ये बात सुन, तू तो नहीं, छक मैं भी लिया। आज ले उका बाबू नै बुलाऊंगा और चौधरी साहब बैठ के चाहे तो तारी समझा दो सुथरी ढाल। और मैं अपनी न्यू का टूम नै ले जाओ, बस। जै मेरा छोरा किमे सोच गया ना, तो क्यां कै लागूंगी। म्हां भी कड़ै बड़ांगे फिर, क्यां जोगे भी कोन रहां, जिंदे जी मर जावां। राम लक्ष्मण का जोड़ा हमरे तै बाळकां का, हैं? अर सोच जागा किमे ना किमे जरूर। क्यों? न्यू बता, उस गेला लड़ ले थी, वा बात ठीक थी। अरे भाभी देवर पे अर ओड बड़ी आंगली ठावेगी, तो कित जीवेगा वो छोरा? देवर भाभी का तो बहुत पवित्र रिश्ता होवै है। समझा ली। माँ बेटा बरगे हैं ये। है ना? माँ बेटा बरगे। बड्डी भाभी माँ बराबर, गलत ना कह रखी बड्डे ठेरिया ने, पर इसकै पल्ला पड़ै जब ना। कोए ना। स्याणा, एक बात और सुन कान खोल के, न्यू कह्या करैं, दूसरे में कमी जब लाग्या करै, जब अपने आप पे में हो। किते न किते बहू में पाणी मरै है, या किते गलत पावैगी, तो इस बात नै सोच अर विचार। स्याणी, बात तो तू ठीक कह है। अरे मैं किमे न किमे करूंगा, अर करणा के है, बेइज्जती हो ली सारे। अर जसबीर नै ही बाळक ब्याहे थे, छोटला छोरा ही ब्याहा था, अर इसी बहू आ रही है, डुंडी पीट राखी है सारे। जसबीर के घरां तो कासण ती का खुड़का नहीं होया करता कदे। सही कह है। अर आज देख, दुनिया छातां पर चढ़ चढ़ रोळा देखण लाग ली। कोई ना, रोटी घाल दे मेरे, उसने कहूंगा तो आ किसी घाल लेगी मेरे रोटी बहू। बस, इब नहीं, मर गई अर्चना तेरे खातर। मन्ने ना रहना। मान जा, मैं सच कहूँ, कंपनी में तै फोन था। तू कदे भी नहीं सुधर सकता। अरे तू लुगाइयां का आदी हो गया है। आदी कोनी मैं, मेरी सिस्टर थी वा, मेरी बात क्यों नहीं समझती? सारी हाण बेबे कह के बोलूं मैं उसने। रहण दे, बकवास मत ना करे। तन्ने मैं देखी जद तन्ने वा बेबे बोली और जी जी कर करके बात। यकीन क्यों कर, मान जा, मैंने को पां पकड़वा ले, हाथ जुड़वा ले। ना पकड़वाने पां, ले और जब पां पकड़ ले। शर्म ना आती तन्ने? खामखा का शक करे बे दोबारा फिर। शक ना करती, शक ना करती बेबे, मैंने खुद ने देखा है यो। कुछ भी कोन था ऐसा, कुछ भी कोन था, मान जा। क्या देखा है? क्यों चिल्लाण लाग रही है माँ? मन्ने अपने कानां तै सुण्या, आंख्यां तै देख्या, यो फिर तै फोन पे बात करण लाग रहा था और बेसब लक्षण है इसके। अर्चना। तेरे गेट पे मैं रुकी थी ना हरीश। कोना करता, मैं ऐसा कुछ भी ना करता। बाबू समझा दे, इतना शक करे है भाई मेरे ऊपर, या बहुत घणा। बेटी, ऐसी कोई भी बात कोन थी, तू सुन। बेटा, तू शांत हो। सुणे, शक ए किसी बीमारी हो है, ज्यूकर लाकड़ी का दीमक लाग जाया करे ना। हरीश, हरीश, बेटा, हरीश, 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 बेटा, हरीश, हरीश, गाड़ी का ढूंढ है। पानी ला। एक मिनट। हरीश। होया क्या इसका? बेरा कोनी। ये मैं खाया पिया उल्टा सीधा। नहीं, नहीं, मेरा चक्कर आ गया होगा शायद। हरीश। पानी लेके आइए बेबे। बेटा, अरे गाड़ी काढ ले ना तू। ओए, पैंडा कोना माँ गाड़ी का। क्या हो गया? भाई ना रहा। हाँ? हरीश। क्या कहने लग रहा छोरा तू? बेटा, बेटा बोल, देख तेरी माँ बोल रही है। बेटा, तेरी माँ बोल रही है। बेटा, खा गी डांट मेरे छोरे ने, खा गी। मैंने न्यू कही थी, यो शक करना बंद कर दे तू। शक है ना, दीमक की तरियां होया करे। तेरा शक मेरे छोरे ने खा गया। बेटा रे, तेरी माँ बोल ना, बोल एक बार, बोल पड़ मेरा बेटा। इब क्यों लड़ पाड़े है? क्या तई? छोड़ दे मेरे छोरे, दूर हो मेरे छोरे ते। माँ। डांट खा गई मेरी। अपनी जान से भी ज्यादा प्यार करया करती इसने। यो प्यार है। यो किसी के कानी देख के मन्ने कदी पसंद कोनी था। अर्चना, खो दिया सब कुछ तेरे शक की वजह से। अरे। अरे बेटा रे, बेटा रे, यो प्यार देख ले, डाण का प्यार है। इब के करूं? कुएं में पड़ जा, खा गी मेरे छोरे ने तो डाण तू। यो ही प्यार था बेटी तेरा, तेरा प्यार म्हारे छोरे ने खा गया। फिर राम लक्ष्मण की जोड़ी ने पाड़ गया। इतनी समझाई, इतनी समझाई तो देख। अरे, कदे शक नहीं करूंगी। एक बार उठ जा, हरीश उठ जा एक बार।